छोरे के इसे मार राखे हैं अक आ कै रोटी भी ना खाई है, भीतर भीतर घुटण लाग रहा है छोरा। के करां स्याणी, आपां तो आप मजबूर सां। इब गरीब आदमी रह गए, ठाडे हाथ लठ भी तो ना बजा सकते हैं। कोई कह दे तो सुण के भाई आ जाओ चुप चाले, और के चारा हमारे धोरै। इसका मतलब तो ठाड्यां का ही राज रहा, गरीब तो हमेशा दब कर रहेंगे। कोई ना स्याणी, सबर का फल मीठा हो सै। वो बड़े बूढ़े कह के गए हैं, राड़ तै तो बाड़ भली। कितना सबर राखै, हमने तो बर्दाश्त कर लिया था, पर ये जवान बालक हैं, ये ना ओटें इतनी। कोई ना स्याणी, यो गरीबी का टेम सै, सुख दुख पा के काट देंगे। Our वो न्यू कह रहा, समय तो सबसे बड़ा शिक्षक हो है, अपना भी टेम आओगा। इब यो रोहित सै, इसकी आस सै, यो जे किते नौकरी नाकरी लाग के अर अपने दिन सोले आगे, तो लोगां मुँह आप बंद हो जाएगा, हैं? स्याणा, तन्ने तो सदा ये ज्ञान की बात करी। म्हारे तो बालक सूधे हैं, जो थप्पड़ खा के बोलबाला घरां आ गया। तू दो माणसां ने कट्ठे करके अर उन ती कह नहीं सकता? अरे मैं कह तो दूं, सरपंच धोरै भी जा आऊं, पर एक मुश्किल आ गई बीच में। वो बिना काम में मन में लेके बैठ जाएगा इस बात ने, टीस कर लेगा। अपने बालक सैं, आपां हां, वार सवेर खेत में जावां हां, के बेरा बदमाश आदमी कै दल बात कर दे, हैं? मन्ने तो यो भी डर लागे है। फिर एक बात बता, जब बालकां के मन में गस बैठगी, फिर कित बड़ेगा? ना ना स्याणी, आपां ने अपने बालकां ताईं इसे संस्कार ना दिए, चाहे दुश्मन ए क्यों ना हो, इज्जत करके चालें अपने बालक। म्हारे बालक तो सूधे हैं, पर आजकल सूध्यां का जमाना तो कोनी। जो आडा होकर चाले है ना, उसने दुनिया जीण दे है। तो स्याणी, कोनी बदल्या जा ना म्हारे तै तो, हैं? जिसे माँ बाप उसे बालक, को बालकां तै बदल्या जा ना। देखी जाएगी जो होएगा भाई, हम तो इसे रवांगे। मेरा तो इसा छो उठ रहा है, जाके उनके घरां उलाहणा दे आऊं। ना ना, उलाहणा लेकर ना जाइए, के बेरा के कह देंगे, उनने बोलण का बेरा ना, हैं? लुगाई साथ किस तरह बात करे, बड़े साथ किस तरह बात करे। रोहित भाई, तेरे में भी बालक बुद्धि है, और ये बात समझण खातर बहुत टाइम लागेगा। तो भाई, न्यू हाथ पै हाथ धर के कै दिन बैठे रहवांगे? के करांगे आपां? तू बता दे। न्यू कहा करें, ताल में कोई फैसला लेवां ना, वो हानिकारक ही साबित होगा। तड़के वे घरां आके मार जाएंगे जिधर। जो अगला बोल बोल के गा ना, उसके बोल में धन दौलत की ताकत है, और वो अपने धोरै कोनी। अगर आपां ने उस तक जवाब देना है ना, तो भाई कामयाब होना पड़ेगा, उस खातर पीसा कमाना पड़ेगा। लड़ाई तै जवाब दे सकां? तू बता दे। एक बात बताऊं, अगर ये है ना इंसान के धोरै, कुछ भी कर सके है। सरकारी नौकरी लागना है, नेता बनना है, झूठ को सच में बदलना है, के कोनी कर सकदा पीसा? उसे की जगह है, उसे की इज्जत है। अपना बाप के धोरै है कोनी भाई, ना इब तक तेरा भाई कमा सक्या। भाई, चिंता ना करे, नौकरी भी लाग के दिखाऊंगा। और जो ये फालतू बोले है ना, इनका मुंह भी बंद करूंगा। इसी कौन सी नौकरी लागेगा भाई, जो तू दो नंबर आले तै ज्यादा पीसा कमा लेगा? भाई, तैयारी करण में रह रे, पुलिस में लागूंगा और पाछे कानूनां की भी जानकारी हो जाएगी। अच्छा, तेरा यो मानना है उन्हें कोई जानकारी कोनी? मतलब? तेरे जिसे 100 कुत्त्यां ने बिस्कुट गेरे रोज में। तो फिर तो उनका कोई इलाज ही कोनी, कोई समाधान ही कोनी। इलाज हर आदमी का हो है, हर समस्या का हो है, लेकिन इनका इलाज एक ही जगह तो हो सके है। के? तन्ने विदेश जाना पड़ेगा भाई। उड़े का जो पैसा होगा ना, वो इनकी जबान बंद कर सके है। तो भाई, पैसा तो आड़े रह के भी कमाया जा सके है। उरे रह के कोई पैसा कोनी कमाया जा सकता। अपना तो बहुत ज्यादा आगे ही है। उरा का पैसा तो इनके धोरै बाफर पड़्या है, कत्ती मुकाबला करेगा? है कोई जवाब तेरे धोरै? मेरा एक ही सपना है बस कि तू विदेश में जा, दिन रात मेहनत कर, खूब पैसा कमा, इनकी जबान अपने आप बंद हो जाएगी। ना भाई, मैं आड़े रह के सब किमे ठीक कर दूंगा, विदेश में कोन जा, मैं परिवार तै दूर ना रह सकूं। तू समझदा क्यों कोनी? कितनी देर तै समझाण ला रह्या हूं तन्नै। पीसे में जो ताकत हो ना, वो इंसान में कोनी होंदी। एक मुर्दे नै भी अंतिम संस्कार खातर एक कफन चाहिए हो है, अर वो कफन पीस्यां का होगा, पीस्यां का। तो भाई, विदेश जाण खातर भी तो पैसा चाहिएगा। वो म्हारा काम है, हम कित तै ल्यावां, तू अपनी तैयारी कर। भाई, इब्बे मेरे किमे समझ में कोनी आण लाग रह्या, मन्नै थोड़ा टाइम दे, मैं सोच समझ के तन्नै आपे बता दूंगा मेरा के फैसला है। तेरे समझ में आओगी नहीं इतने, इतने तो कोई अमीर हस्ती इस गरीब की बस्ती नै तहस नहस कर जेगी। Our new ना भूलै, तेरा रिश्ता भी कर राख्या है, अर काल नै वो बालक इस घर में आओगे ना, उनके भी कुछ सपने होंगे, के जवाब देगा तू? भाई, कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। सोचण समझ में अपना टेम खराब ना करे। मन्नै एक दिन का टाइम दे दे। इसती एक दिन का टेम चाहिए। अरे एक एक पल बहुत औखा बीतण लाग रह्या है। सही कहा किसे नै, इंसान के धोरै पीसा होणा चाहिए। रिश्ते नाते की खास जरूरत कोनी होंदी, कितने भी खरीदे जा सके हैं। बेटा, सही कहवै है तेरा भाई। अगर पीसा कमाणा है ना और इस घर के हालात सुधारने हैं, तो विदेश जाणा पड़ेगा तन्नै। और सोनू नै अर बिंदर नै देख ले, मर्चेंट नेवी में लाग गए थे और उनके बाप नै एक किल्ला बेच्या था। आज उन धोरै इतना पीसा है, सात किल्ले तेरे आगे ही खरीद लिए, अर पीसा पड़्या उन धोरै अकाउंट में, बेरा ए कोनी कितना है। बाबू, तन्नै पैसा दिख गया, उन्नै घरां आए 3 साल हो ली, वा ना दिखदी। तो के हो गया बेटा, पीसा तो कमाण लाग रहे हैं, अर जिनके मर्जियां हैं, वे भी तो सब्र करें हैं माँ बाप। अर फेर काम करेगा, आड़ै भी तो घर तै बाहर ही रहेगा, एक रात नै सोण सोण तो आवेगा। मेरे तो नू समझ में कोनी आ रही, एक माँ बाप आपकी औलाद नै अपणे दूर किस तरह कर सके हैं, अर वो भी सिर्फ पैसा खातर। बाबू, भाई ठीक तो कहवै, आड़ै रह के भी तो पीसा कमा सकै, सारा देश कमा के खावै। मजबूरी बेटी, मजबूरी सब कुछ करवावै है ना। कौन माँ बाप अपनी औलाद नै अपणे दूर भेजणा चाहवै है? बाबू, लालच नै क्यूं मजबूरी का नाम देण लाग रह्या है? थामनै सिर्फ पैसा चाहिए, वो चाहे मैं अपणा खून बेच के ल्याओ, चाहे खुद नै बेच के। बेटा, तू समझता क्यों ना? आज के टेम में अगर सीना तान के चालणा है अर सर उठा के जीणा है ना, तो उस खातर पीसा चाहिए। पीसा ए लोगां की जबान बंद कर सके है। बाबू, एक काम कर ल्यो ना, मेरा करोड़ एक का इंश्योरेंस करवा द्यो, फिर मैं मर जाऊँ, थामनै करोड़ रुपये मिल जाएंगे अर मेरी या टेंशन खत्म हो जाएगी, कित जाणा है, कित नहीं। तू पागल हो रहा है के रोहित? किसी बात करे है? यो सब हम तेरी भलाई खातर कहवां हां। म्हारा टेम और था, सस्ते जमाने थे, कट गया। पर बेटा, तमनै मुश्किल हो जाएगी। अर तू के सोच रह्या है? पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, सब कुछ बदल देगा। कुछ ना हो बेटा नौकरी तै, नौकरी तै सिर्फ दाल रोटी चाल सके। अर फिर तो नौकरी लागण भी कौन दे है? घणे धुरंधर पड़े हैं, उन्हां का नंबर ना आ रह्या। तो बाबू, आप नै दाल रोटी चाहिए है, पेट माड़ा रह के ही भर सकूं आपका। बेटा, इब्बे थम बालक सो, थारै समझ में ना आवै। के के ताने सुणने पड़े हैं गरीब आदमी नै। स्याणा, रहण दे नै, क्यूं दाब दे रह्या है इन पै? हम मर भी जावांगे ना, जब भी इन्नै अपणी ए बात ऊपर राखणी है। ना माँ, थारे तै ऊपर को की कोई चीज है के मेरे खातर? तम जो कहोगे ना, मैं वो ही करण नै तैयार हूँ। ठीक सै बेटा। माँ बाबू, तम क्यां तै भाई के ऊपर दबाव डाल रहे हो? भाई आड़ै रह के भी तो कमा सके। तो बेटी के करां, तू भी तो 3 साल बाहर रह के पढ़ के आई है, कोचिंग लेके आई है, के कर लिया तन्नै? मिली नौकरी? इब तेरा ब्याह भी करणा है, छुछक भात भी आवैंगे, रोहित का ब्याह होगा, इस पै भी जिम्मेवारी बढ़ेंगी। यो सब इतना खर्चा क्यूकर चालेगा? पीसा होगा जब चालेगा। तेरे भाई कै थप्पड़ मार दिया उसनै पड़ोसी नै खेत में, पीसा होता ना तो उसकी इतनी हिम्मत ना होती अक म्हारे बालकां पै हाथ ठा दे। ठीक सै, जैसा थमनै ठीक लगे। कित चाले बिन कागज चाल लेके नै? कितोड़ै कोनी, काम जाके आऊं तो। के काम जाके आवै है? अर वो रोहित की तैयारी तो कर दी, पैसा जुगाड़ बण्या नहीं, कित तै ल्याओगे इब? एक बात था, इस तरह बात पूछण लाग रही है, जिस तरह कि आपां बड्डे जमींदार हों अर किसे बाणिए गेल्या मोटा हिसाब होंदा हो। आपां तो स्याणी किमे ठाया पटकी करणी पड़ेगी ना, तो आपां जमीन जायदाद ते देणी पड़ेगी। किल्ले की फर्द कढ़वा के ल्याया हूँ। पागल हो रहे हो के? वो किल्ला नै तो धर के गहणे अर रपिये ल्या देगा, अर फेर खाओगा के, अर के बोवांगे, या सोची है? एक किल्ला रह रहा अपणे धोरै, अर ज्यादा खेती करणी होगी तो गाम राम की भतेरी जमीन है, ऐसे बैदे नै ले ल्यांगे। हाँ, पाछा हांडी जाइए लोगां खेती करता, और किम्मे बात कोनी, बस खोणा खिंडाणा आवै सै। अर या ना भूलै, विदेश में जावै है तो जाते उड़ै रुपया ढेर कोनी पड़्या, अक मुन जाएगा, भर के बैग उरै नै भिजवा देगा, के बेरा कितना टाइम लाग जाएगा। तो पीसे का ढेर पड़्या कित सै? तो या बात मैं समझाऊं हूँ। अर जै उड़ै किमे हो गया, उल्टा आ गया, फेर क्यां में बड़ेगा? वो भी न्यू कहा करै, गरीबां नै सपने उतने देखणे चाहिए जितनी उनकी चादर हो। चादर तै बाहर पैर काढ़ोगे तो दुखी होणा पड़्या करै। देख स्याणी, यो जोखिम तो ठाणा पड़ेगा आपां नै। एक बात बता, जो किल्ला अपणे धोरै रह जाएगा, साल भर में 50,000 की बचत दे हो, खुद मेहनत करां जिद, अर उन 50,000 के चक्कर में भाई की जिंदगी खराब कोनी करी जा। हाथ जोड़ूं हूँ, जा लेण दे इसनै। अर एक बात बताऊँ, जे भाई उड़ै कामयाब हो गया ना, तो जमीन जायदाद कितनी ले लिए तू, अर जो आज बोली मारै है ना, वो अपणी सलाम करया करेंगे, इज्जत बढ़ जाएगी। पीसा एक ताकत है इंसान की जिंदगी में, और कुछ नहीं। ठीक सै, मानणी तो हूँ भी कोनी, मैं तो खामखा नै भोंकी जाऊँ हूँ। जाओ। मानण आली बात मानी जा करै है, अर न्यू कहा करै कोई काम होंदा हो ना, उसमें नाक विचार नहीं करनी चाहिए। कोनी करदी। मैं जाके आऊँ उड़ै, लाख 2 लाख पे बात अटक रही है, बाबू बूझे तो कह दियो। हाँ, हाँ, ये मैं कह दूँ, मेरी ये वो रहेगी बस, छाप लागेगी। जब इतना सब कुछ करण लाग रहे हो, तो बाबू नै भी कह दे, के दिक्कत सै? कोई बात कोनी है, तन्नै के कहणा मानणा है, तन्नै तो उल्टा ही बोलणा। थम तो सारे कहणा मानो हो, बस मेरी एक कसर है, मैं किसे का कोनी मानती, मैं नकटी हो रही हूँ। के करां, मेरा तो कुछ समझ में ना आ रहा। छोरा विदेश जाण की तैयारी कर रहा है अर आगले ब्याह का दबाव डाल रहे हैं, न्यू कहे ब्याह करो जल्दी करके। बाबू, मेरे समझ में आ गई, जिसकी फुट्टोड़ी किस्मत हो ना, उसके कर्म दो लाठी आगे चाल्या करै। वा कहाणी अपणे गैल बण रही है। मसां सी तो इसका जाण का पीसां का प्रबंध करया था, इब इन्नै दाब बणा दिए माँ। भाई, गलती तो आगल्यां की भी ना है। इतने दिन रिश्ते चाल्या करैं के? अर सही कह हैं, के बेरा 2 साल लाग जां, 4 साल लाग जां, ब्याह करणा ही करणा, ईब करके घाल देंगे उसनै। तो के करां बता, ब्याह करण नै तो कर देंगे और कर्जा ठा ल्यांगे, पर इसका विदेश जाए पाछै के बेरा 1 साल में आवै, 2 साल में आवै, वे बालक अड़ै एकले रवेंगे। देख ले बाबू, अपणा तो किम्मे विचार समझ में नहीं आण लाग रही है। न्यू देख्या करै भाई, एक काम करण की सोचण लाग रहे हैं, अगले यो बण जाण द्यो। अरे हम तो बेरा ना के के सोचां हां, पर सोचां हां बणै तो कोनी। फिर इतना के सोचणा लाग रहा है? फौजी फौज में भी तो जा है बालकां नै छोड़ के, यो विदेश में चला जाएगा तो के दिक्कत हो जाएगी? हम रहे संभालण नै उसनै। अच्छा रहण दे, तू कूणां बड़ बड़ के रोवेगी, या न्यू कह है, या फलाणी नै इसती या बात कह दी, अक तू आड़ै एकली क्यों पड़ी है? फिर रोज की बात चालेंगी माँ। इसतै आच्छा अगले नै कह दो सगाई तो हो रही है, हम कुण से नाटे बैठे हां, फेर आ जाएगा, फेर हो जाएगा ब्याह तो। अरे ठीक सै, मैं तेरे मौसे तै बात करूंगा, जब मान गया तो ठीक सै, ना भाई फेरे तो फेरणे हैं। फेरे फेरण के चक्कर में बाबू, वो सारी रकम टूट जाएगी, अर फिर पाछे ती कोई संभालणिया नहीं पावेगा। तो के करां भाई, तोड़ दें यो रिश्ता? अरे छोरी आळां की कितनी बेइज्जती होवेगी, अर गैल की गैल म्हारी। तो स्याणा, इस बात का समाधान तो तमनै ही करणा पड़ेगा, हम तो थारी गेल हां। इसका समाधान एक ही रास्ता पे लिकड़ सकै माँ, इस दूसरे किल्ले की फर्द और पकड़ाणी पड़ेगी। यो ब्याह भी जागा अर विदेश भी चल्या जागा। अरे मैं सोचूंगा के करणा है, ब्याह भी हो जाएगा अर यो विदेश भी चल्या जाएगा। ठीक सै, बालक आवेंगे, बड़े कॉलेज जाएंगे अर कोई नौकरी की तैयारी कर लेंगे। एक बात बताऊं बाबू, न्यू कहा करै, ब्याज पर रुपया कदे नहीं ठाणा चाहिए। तो के करां तो? दूणा बधेगा, इसतै आच्छा अपणे धोरै जमीन है, वा दे दो। हम तो आज बेच देंगे सारी जमीन नै, अगली पीढ़ी के करेगी, वा के बेचेगी? स्याणा, क्यों चिंता कर रहा है? छोरा एक बार विदेश चल्या गया ना, तो कई पीढ़ियां की टेंशन मिट जाएगी। कितने किल्ले खरीद के गेर दिए चाहे। ठीक सै स्याणे, छोरे नै तो भेजां विदेश, भविष्य की सोच के वर्तमान नै भी क्यों खराब करां, इनके सपने पूरे करां। बेच दें किल्ले, जरूरत पड़ी तो सारे। कर ली बात ममता। फिर ये बताऊंगा तन्नै एक दो दिन में, इतना उसके भी तगाजा कोनी। वो मंगलसूत्र दिया था सुनार कै बनवाणा, बनवा दिया? कहो है शाम ने मिल जाएगा। ठीक सै, शाम ने मिल जाएगा तो। वो पीसे भी तो दे के जाओगा अनिल। भाई, मैं यो के सुणन लाग रहा हूँ? ब्याह की के तावळ थी, अर किसने कह दी कि तावळ जाओ तो ब्याह करके जाओ है, आके भी तो कर सकूँ था। हाँ भाई, तेरे ऊपर बड्डे हम बैठे होंगे, इस बात की चिंता हमने है अक तन्ने है? भाभी, इस घरती संभालण का काम भी तो मेरा ही होगा। अक इस घर ने उजड़ता देख ल्यूं, औलाद हूँ इस घर की, पराया कोनी। घणी बड्डी बात ना मारे, तेरे तक जो जिम्मेवारी दे रखी है ना, उस पर खर्या उतर बस तू, बाकी काम म्हारा है। तू इबे बालक सै, जो तेरे मन में विचार आवे ना, तू गद्दणी बोल दे है। तन्ने नू कोन बेरा, यो सही बोलण लाग रहा कि गलत है। जो सुख दुख के दिन आओगे ना भाई, उन हम अपने आप देख लेंगे, तू चिंता ना करे। भाई, जे बालक ए होंदा ना, तो अपने दूर ना कर देता हम। वो बात मानां हां, पर कहण का मतलब यो है, जो घर में चाल रहा है, उन्हें चालण दे। तू आड़े की टेंशन ना ले, बस अपनी जिंदगी के बारे में सोच। और फिर इब आगले कोनी मानते, तो ब्याह तो करणा पड़ेगा रोहित। और ब्याह करके चल्या जाइए, क्यों भड़क ले रहा है? हम बैठे आगे, संभाल लेंगे अपना आप। भाभी, तड़के रोटी खा ली, सांझ की आस कोनी, ताम उसने और ल्याके बिठा दियो, किस तरह पेट भरूंगा उसका? ओ न्यू कहा करे, भगवान ने चांच दी है तो चुग्गा भी दिया है, चाहे वो एक और चाहे फिर घर में 10 हो, सारे मिल बांट के अपना आप खा लेंगे। ठीक है भाभी, मन्ने तो कोई घर में समझणिया सा ए कोनी। रिमोट आली गाड़ी बरगा बना राख्या हूँ, आगै नै बटन दाब दिया तो आगै नै, गेल्यां नै दाब दिया तो गेल्यां नै। म्हारे तै बड्डा हो गया भाई तू तो, इतनी चिंता ना करे, इस दलदल तै लिकड़ जा बाहर ना भाई, हाथ जोड़ू हूँ। तो जाण तै तो नाटदा ए कोन भाई मैं। तेरे लक्षण हैं जाण के। अरे छोटी छोटी बातां ने लेके ना यू क्यों करण लाग रहे हो, यू कित तै बनेगा? जे तेरा दिमाग ए इन बातां में रहेगा तो तू बाहर जाके करे भी के गा भाई? तो ब्याह की तो कही भाभी, ब्याह की जरूरी सै। तू चुप हो। इब यो तो बालक हो गया और तू इसका गैल लाग लिया, तू तो समझदारी वाली बात कर ले, प्यार तै भी कहना होया करे किमे बात है। तू जा, तू फालतू चिंता ना करे, जा रोटी घाल रखी है, खा ले। ठीक सै भाभी। इस ठीक सै, ठीक सै में उम्र काट दियो। देखो जी, यो भी आपकी जगह पे सही है। इसने न्यू बेरा है, बड़ी मुश्किल तै तो इन्ने उन्ने तै ठा के पैसा का जुगाड़ करया था, अक ताकि विदेश भेज दिया, ऊपर तै ब्याह आ गया, तो यो ठीक रोवै है। इसने न्यू दिखै है, अक घर आले का ब्योंत कोनी, और दो दो खर्चे एकदम तै घर में क्यूकर करेंगे? एक बात तो स्याणी, किसे काम ने लेके न, और मैं तन्ने नू कहूँ, तू इसकी टेंशन ना करे, तू फिर भी तू उसे की टेंशन में रहेगी ना, तो उसका किमे समाधान है? जिद मैं इसती सारी हाण नू रोण लग रहा हूँ, हम बैठे सां, हम बैठे हां, तू चिंता ना करे, यू फिर भी चिंता करे, फिर भी इस तरह की बात करे, दुख नहीं होगा? एक बात बता दे, या जमीन जो देई है ना, इस खातर थोड़ा ही टाइम है। लोग है ना बात बनाने लग रहे हैं कि सालियां के सब किमे बिक गया, ये ढूंढ ढूंढ रह रहा है, देखां के खाओगे। मन्ने जवाब देना स्याणी, जवाब एक ए मकसद तै मिल सके है, वो मकसद है विदेश में जाना। और जिद लिकड़ेगा इस घर तै, जिद इस घर की चिंता छोड़ देगा। जे चिंता रखेगा ना, तो लिकड़िया कोन जा इस घर तै बाहर। और ब्याह तो करना पड़ेगा, मजबूरी है, के करां? चिंता करया तो ना होया करे, अपना आप हो जाया करे। ले मैं आपने कह दूं, अक स्याणा इस चीज की टेंशन ले लियो आप, ले लोगे? जो बालक समझदार होगा और घर की चिंता करता होगा, उसने हर चीज दिखती होगी, वो ऑटोमेटिक सारी चीज समझे है और अपना आप टेंशन हो जाया करे। तो उस बालक ने नू भी सोचनी चाहिए कि तेरा आगे पीछे कोई खड़े है, उनकी भी सुन लियो किमे। सुणन लाग रहा है, पर यो आप उस बड़े टेंशन में पड़ रहा है। मैं नू कहण लाग रही, आप एक बार धोरै बैठ के उसने प्यार तै कोई चीज समझाओगे, बालक सै वो, तो उसके वो चीज समझ में आऊंगी। आप तो ठा जेली और कर पटमेली वो काम कर दियो हो। मैं अपने आप कर लूंगा इस तरह बात। मैं नू कहूँ, वो एक दो टूम और रह रही है, जोन सी जुकर बनवानी है, अपना ब्योंत देख के बनवा लियो। तू चिंता ना करे, मैं वो पुराने काना के बाले दे के आ रही हूँ, बहू का तो गले जाएंगे। ठीक सै। यार, तू तेरी टूम क्यों देने लग रही है? पाछे फिर तू नू कहोगी मेरी टूम चली गई। मैं किते ना कहती, मैं अपने घर के हालात देखण लाग रही हूँ, अर टूमा बिना मन जाडा कोन लागदा। ठीक है रोहित, अभी मैं अपना पे बात कर लूँ, तेरा खुरपेड़ दिमाग में मन बेरा है, उल्टा ही पुल्टा चालेगा। आप थोड़े और ना डट सको के ब्याह खातर है? तो इसमें मैं क्या कर सकूँ हूँ? और थमने तो बेरा ही है, अक मेरे माँ बाप कोनी, मेरे तो माँ बाप सब कुछ मेरी नानी ही है। फिर समझा सको आप नानी ने? तो उनने मैं क्यूकर समझाऊँ? थमने बेरा है, अपना रिश्ता होए ओड़ भी 3 साल हो गए। अर इब तो मेरी नानी की इतनी तबीयत खराब रहवे, वे कदे भी एक्सपायर हो सके हैं, तो वे तो नू सोचे हैं अक मेरी आँखां आगे मेरी दोहती का ब्याह हो जा। देखो, घर के हालात तो आप जाणो ए हो, विदेश तै आया पाछे कर लेंदा। इब मैं के बताऊं, वो तो बड्डा की चालेगी, उसमें मेरी थोड़ी ना चालेगी। मैं उन तै नू थोड़ी ना कहूँगी कि मेरा डट के ब्याह कर दो। उनकी जद मर्जी होगी, जद करेंगे। चलो ठीक है, देख लो किस तरह करो उस तरह। ठीक है, बाकी? बाकी तबीयत पाणी ठीक है क्या आपकी? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप बताओ। मैं भी ठीक हूँ। मम्मी बात करण की कही थी, शाम ने करवाऊंगा, इब तो मैं बाहर जा रहा हूँ। अच्छा, कोई ना, शाम ने करवा दियो। बाकी ठीक चल रहा आपका काम? हाँ, सही चल रही तैयारी, एक पेपर रह रहा बस। अच्छा, चलो ठीक है, ध्यान रखियो अपना। ठीक है। ठीक। ले, ठीक ठाक निमट गया ब्याह भी, अर थोड़े पैसां में काम चाल गया। आगला के भी सरदर्दी मिट गई अर म्हारी भी। ये बहू के साथ रल मिल कर रहिए राजी राजी, कदे सासू बहू बोलो ना। स्याणा बावला हो रहा है के? ये बड्डी ना आई, कै साल हो लिए, आज ती चूं की आवाज भी आई है? वो तो मन्ने बेरा ए सै स्याणी, तम तो माँ बेटी की ढाल रहो हो। न्यू सै नया बालक आया सै, किमे चीज का ना ज्ञान हो, तो तू बता दिए, धीरे धीरे समझ जाएगी, हैं? चिंता ना करे स्याणा, मैं अपनी बेटी की ढाल रखूंगी। अर बोल बतला के बातां में लगा के राखिए, कदे उस छोरे की चिंता करे जा, हैं? उसके घणा याद ना आण दिए। ठीक है, या तो हमने और घणी संभाल के राखणी पड़ेगी। छोरा जागा विदेश में, जब तक हमारे ही धोरै तो रहेगी। और के, हम सां इसके माँ बाप सां तो और सासू ससुरे हां तो, हैं? स्याणा, मेरी तरफ तै तो कोई शिकायत आवे ना, छोटी मोटी किमे गलती करेगी भी तो मैं तो उसने अनदेखी कर दूंगी। और के, घर के बड़े बुजुर्ग का तो यो ही फर्ज बणा सै, अक बालकां की गलती ने माफ कर दे। स्याणा, ब्याह तो सुथरी ढाल निमट गया, इब तो छोरे की तैयारी कर, 10 दिन तो रह गए जाण के उसके। हाँ तो वैसे 10 दिन पाछे छोरा भी चल्या जाएगा और सारे काम सोले हो जाएंगे। फिर देखो भाई, भगवान की दया तै कद उल्टा आवे, हैं? न्यू कहा करें, 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ है, कदे तो अच्छे दिन आवें म्हारे भी। ना दाऊ आवेंगे, बढ़िया मकान बनावांगे, हैं? बालक राजी, बालकां की जिंदगी समर जाएगी, अपनी तो कट गई नी टोटे में। बालकां की खातर कर रहे थे आपां तो, आपां तो सुख देख्या ए कोनी कदे। ठीक है स्याणा, ले मैं तेरी खातर चाय बना ल्यूँ। हाँ, चाय तो बना ले, ले पी लेंगे। ठीक है, मैं ये भी ले बना के। भाभी, तन्ने कुछ खाना है? लेके आऊँ? ना, कुछ ना खाना। भाभी, कुछ भी चाहिए, किमे भी बात हो तो मेरे तै बता दियो, ठीक है? शर्माइए ना, तेरा ही घर है, ठीक है? ठीक। और भाभी, सब कुछ पसंद आया घर में? माँ, बाबू, सब कैसे लगे? सारे सही हैं। अच्छा, और भाभी, पहले ही बताऊं, चोटी गुदाई ना 5100 रुपये लूंगी। कदे यूं कहवे ननद ने इतने मांग लिए, इकलौती ननद हूँ थारी। कोई बात कोनी जीजी, थारे खातर के मना है, सब कुछ थारा ही है। और मन्ने तो मेरा पर्स थारे ते ही दे रख्या है, जितने जी करे उतने ले लियो। भाभी, मैं तो मजाक करूँ थी, देखूँ थी मेरी भाभी के कहवेगी। कोई ना, बाकी लाइट किस टाइम आओगी? भाभी, लाइट आ जाएगी 1.5 घंटे में। आए प्रीति। हाँ माँ। बेटी, आड़े गप्पे फोड़े जाइए, वा तेरी भाभी एकली काम में दुखी हो रही है, जा उसकी मदद करवा दे थोड़ी बहुत। जाऊँ माँ, बैठ जा। ठीक है बेटी, घर ने गामा आया? हाँ माँ। देखिए, टेंशन लेने की कती जरूरत नहीं है, मैं तेरी माँ हूँ, अपनी माँ समझ के मेरे तै कोई भी बात छुपाइए मत। तन्ने किम्मे भी दिक्कत हो ना, मेरे तै बता दी। ना माँ, थारे रहते मन्ने क्या की दिक्कत हो सके है? और इब तो मेरे माँ बाप सब कुछ थम ए हो। मैं तो बहुत खुशनसीब हूँ, अक मन्ने माँ जिसी सास मिली। बेटी, तन्ने भी देख्या होगा आजकल का माहौल, सासू बहू क्यूकर रोले झगड़े होते रहे हैं सबके घरां में। मैं तन्ने कहूँ हूँ, जै तन्ने कोई भी मेरे तै शिकायत हो ना, जो चीज तन्ने न्यू लागे अक या गलत है, एक बार आके मेरे ती न्यू कह दिए अक माँ, या मन्ने पसंद कोनी। ठीक है माँ, बाकी मेरी ओड़ तै थम कोई भी चिंता ना करो, मैं कदे भी थमने शिकायत का मौका ना दूँ। हमने क्याहें की चिंता कोनी, पर एक बात जरूर कहूँगी, इस घर की मान मर्यादा का ख्याल राखिए। माँ, क्यों चिंता करो हो? इस घर की इज्जत इब थारी इज्जत कोनी, मेरी भी इज्जत है। बस इतनी समझ लेगी बेटी, तो अपने रोले कोनी हो। ठीक है माँ। ले, मैं तेरी खातर कुछ खाण पीण का ले आऊँ, भूखी बैठी होगी। देख स्याणी, एक महीना पहले ही लेट हो गया, इब मन्ने चल जाण दे। Our new बता, माँ ने किमे घाल्या कोनी घाल्या? थारे ना सारे लत्ते कपड़े पैक कर राखे हैं, अर माँ ने गूंद के लाडू बना राखे थे, वे भी डाल दिए मन्ने बैग में। अर मैं तो न्यू ए कहूँ थी, इब ब्याह ने महीना ही होया है, ना तो थम किते घुमा के ल्याए, थारा तो बस जाण का तगाजा लाग रहा है, इसा के धर के भूल रहे हो वाड़े? तन्ने कोनी बेरा, कितनी मेहनत कर राखी मेरे घरक्यां ने मेरे खातर उड़े भेजण की। मेहनत तो करे राखी है, इस बात का तो बेरा मन्ने, थमने बता भी राखी है, पर मैं तो न्यू सोचूं थी, देखो ना नया नया ब्याह होया है, मेरे के क्याहें का चाह कोनी, मैं भी न्यू सोचूं थी आप हनीमून पे चालांगे ना, जब थमने एक खुशखबरी दूंगी। खुशखबरी? तो वा तो तू आड़े ही बता सके है, आड़े के दिक्कत होगी, ये बता दे। मैं तो न्यू सोचूं क्यूकर बताऊं। के बात होगी? मैं माँ बनण आली हूँ अर थम पापा बनण आले हो। अच्छा, फिर तो मन्ने उड़े पुहचण ते पहले उल्टाण की एप्लीकेशन लगाणी पड़ेगी। क्यों? मैं न्यू चाहूँ मेरा बालक सबते पहले आपके पापा का मुंह देखे। रहण दो, फिर तो रह ही जाओ आड़े, जाण की टाल ए कर दो। हाँ, और किमे? और किमे के, इब मेरा ध्यान कोनी राखणा थमने 9 महीने? माँ भी सै आड़े, भाभी भी सै, दोनों ध्यान रख लेंगी। माँ ते अर भाभी ते तो मन्ने इब बताई भी ना है। मैं तो न्यू सोचूं थी, या खुशखबरी पहला थारे ते ही दूंगी। कोई नहीं, उन ती भी बता दिए। मैं जाऊँ? के इसकी डाली काटे पाछे आधे नींबू लागे हैं। पाछले बार देख लद रहा था नींबुआं में। और देख ना, पाक्या ना है एक भी, सारे काचे पड़े हैं बतो। इसका जाला काटूंगा थोड़े दिन पाछे, ये नींबू निमट ले, है ना? सारे पौधे मांग रहे हैं, खूब आज तो। इनमें पाणी घालण की कही थी प्रदीप तै, देख ये भी सूखण लाग गए। ले तो कोई ना, दो एक नींबू तोड़ ले पाके पाके, फिर नींबू पाणी बना ले। पाके पावेंगे जब तो तोड़ूंगी, सारे काचे हैं। देख बेरे दो तीन नींबू पाके पाके, डट जा, तेरा कोनी था, मैं तोड़ूं। अंकल जी। हाँ भाई। आपने एक बात बेरा है, आज वा जो विदेश में जहाज जावै थी, वा क्रैश होगी। हाँ? ना, अपना रोहित भी तो उसे जहाज में गया था स्याणी। के बोलण लाग रहा है बेटा? जरूर तन्ने कोई पुराणी खबर देखी होगी। ना, ना, इसा ना हो सके बेटा। अंकल देखो, आज की है या। स्याणा, स्याणा। या तो रोहित। आज रोहित, बेटा। के बात होगी बाबू? माँ? किमे बात तो बताओ। रोहित। तेरा भाई रोहित। क्या हो गया बाबू रोहित का? ये जहाज में गया था, वो क्रैश होगी। ये खबर आ रही है। क्या हो गया? अरे रोहित। रोहित। क्या हो गया रोहित का? माँ, माँ। कुछ बताओगे, क्या बात होगी? बेटी, रोहित जिस जहाज में गया था, वो क्रैश हो गया। क्रैश हो गया? ना, ना, या झूठी खबर है। म्हारी की ना या नहीं बन सकती। मेरा भाई कोन पाओ भाई, और ए पाओगे कोई। मेरा भाई तो पहुंचण आला है, नहीं माँ? भाई, खबर तो सच्ची है, वो प्लेन क्रैश हो गया। अंकल जी, संभालो अपना आपने। ये संभाला रे अपने आपने। हे भगवान, तू म्हारी गैल क्यों करण लाग रहा है जी? के माड़े कर्म करे थे हमने? बाबू, भाई तो जाण तै नाटै था, मन्नै धक्का करया। भाई तू जा, लिकड़ इस घर तै, मन्नै कोनी सुहाया बाबू। जीजी, के बात होगी? अर थम नू क्यों रोण लाग रहे हो सारे? बेबे, तेरा सुहाग कोनी रहा इस दुनिया में। जीजी, किसी बात करण लाग रही है? पागल हो रही है के? तू संभाल अपना आपने। देख, वो प्लेन क्रैश होगी जिसमें जाओ था वो। संभाल। श्वेता, संभाल। माए, माए ने संभालना है। बेटी रो ना। संभाल भाभी अपने आप ने। माँ, मन्ने कौन सा भुंडे कर्म करे थे, जब बचपन में तो मेरे माँ बाप छीन लिए भगवान ने। अरे बे। ना रो बेटी, म्हारे कर्म माड़े हैं। माँ, किसे के कर्म माड़े कोनी। मेरे लाग रही थी आग कि मैं करोड़पति बनूंगा, अर मेरे उन सपन्यां का बलि मेरा भाई चढ़ गया। मैं खा गया अपने भाई ने, मैं खा गया। किसे का दोष कोनी माँ। तमने कौन सा बेरा था अक या कहानी न्यू बनेगी, ना तो आप क्यों भेजते घर ते उसने? वो तो लाख बार मना करया करता, मैं कोन जांदा छोड़। तीजा तेरा रंग था, मैं तो तीजा तेरा रंग था, मैं तो जिया तेरे संग था, मैं तो तू ही था मौला, तू ही यार, मौला मेरी ले ले।